हे संगत रखियम हिक सुणे सां पर काबल जियो वॾो भाउ चींदा कोन कयो थी कलाकूं ॾांदनि जो को गाहु मामो संभरियो आहे मार ते रुगो ताड़ियूं वते थो दाउ अदत खां पटियो ॾांदनि जो लाहु त जान छुटे मुंहिंजी जोड़े मां मामो संभरियो मार ते रुगो ताड़ियूं वते थो दाउ बच्चा चरियो थियो आहे चूत सफ़ायो थी चेन ॾींहंनि जो चाउ मां चयोमांसि मारे छॾे भले खल पुठीअ तां लाइ बाक़ी ने सजण में आ साहु मुंहिंजो थो ॼाणे पा कोलाओ चई पुट कम साॻी कुड़मत ईंदे उथी लह माल जो सुध समाओ बचा उथी हर हली काए न त मारे छॾींदो साईं मुख्तियार चैन इश्क लॻे जा मारे जा खारे मां चयोमांसि मामा माल भले ॾेई मुल छॾियो मुंहिंजो सजन सभु कुझु अदा शेख जो नालो छा आहे कुर्बान ईअं कीअं बीठा हो हेॾो साहिब मुंहिंजो सजन सभु कुझु बेहद करे बेहायूं थी पियम कम कुर्ब वारनि ॾे कह वञी दर खड़कायम दिलबर जो कई बेहद बिस्मिल्लाह पुछा कई मायूस छो आ मुख्तियार छाकां सुकियो थी सौ चयोमांसि ॿाहिरि छॾियमि भाई पिया छॾियमि हाणे सजन ॾे सलाह चई जेसीं पैसो अथई पांद में तेसीं तोसां हेठा हो न त भरियो भाई थो बाहु वञी कल्टियूं ॾे कंबराणी चैन सलाह ॿुधी सजन जी लॻी बदन खे वई बाहि चयोमांसि धन छॾियमि दौलत छॾियमि रुगो तुंहिंजे सिर जे लाइ मूंखे चई असां पुट आहियूं पैसे जा मुंहिंजो डेली ख़र्च 50 हाणे त महांगाई थी वई आहे 3:30 बजे टिकण खने टप ॾेई खाधमि हिकु ॾींहुं त तलबियो पंधवारी जो मूं रोई वरती राह अदा कहर थियो कंपराणीअ सां थी वेधन वई बाबा भाऊ कम मूंखे साॻी कुड़मत आई कम ग़रीब बणिजी गयो मुख्तियार ॼाणे अल्लाह न की संगत रख बि कंहिं सुहिणे सां 18 सालनि जी उमिरि थी अबे हमणे पाले ताते मूंखे जॾहिं कयो जवान हा मां बि कमु कंदो हुउमि कुड़मत जो हुयो हार पते गुज़रान माल पेचारियमि मुख्तियार चे हुयमि मस्तीअ में मस्तान अदा जॾहिं कहरी लॻो कान तॾहिं कमु विसरी वियो कंबराणीअ 18 सालनि जी उमिरि थी अची इश्क मूंखे जाॻियो पूर्व साल बार बार झलींदो मूंखे दोस्त बशीर कांगियो चवंदो अदा मुख्तियार मुड़ी वञ अथई इश्क अणागो हिकु मिंथ न मञी मिठड़े जी वञी कमु कयमि साॻियो ॻोल्हियां तुंहिंजे महबूबनि खे जीअं माल ॻोल्हे भाॻियो 8 पर कढ उन्हनि जे आहे अखियुनि हो जागो अदा जेको लाहे सिर जो सांगो भले हथ विझे हिन हरकत में